गीत संगीत एक घड़ी के जौन गाओ तन चलता नारदी में ये हमने के नारदी विधा कहाला विधायक जी एक नाम है नारदी माने ना प्लस रोदी माने जो रोदी ना होके आ एक घड़ी के गोनोई में ना हटा के खाली रोदिए बाँच गइल एगो नीमन गीत गावेला व्यास के नाम धरी तो मार्केट में होके एगो नीमन गीत गावेला के हम पुलिस रहे नीमन के हो गायक बा अभी पूरी भोजपुरी समाज में 3 स्टेट में प्रोग्राम कम बाकी ना का है एक घड़ी नीमन गईबन तो बीड़ी के दुकान करे के पड़ जाए एक घड़ी नीमनका के संगे संगे बोरकियो चाहिए भिंडी बेचे के हनुमान जी के सुमिरन खातिर हमारा विधायक जी 1000 रुपया भेजे बने हमरा के बार बार प्रणाम करते हैं जा भोला दानी पद प्रतिष्ठा बनाई हार्दिक शुभकामना बा जननी एक घड़ी नीमन विधायक जी ने देख ली मार्केट में सुंदर गाय के सुखनंदन यादव महाभारत शिरोमणि रेट कितना बा 15,000 पुलिस राय कितना रेट बा 10-12 हजार 15,000 है के हो खेसारी लाल यादव इनका रेट संहत में 9 लाख पहले ही एटीएम पर डाल दो गीत कौन गाओ तो लो निमन गीत गा के मार्केट में बालू बौर की कटहर के काटने रूठ भइल फाट के आवे बोला मुंह मुलायम को चाट के अब बताई कोनो कुकुर हमें कि चाट के कुकुरे ऐसने को जीव हमें सो कोई सनो घाव होय रहे नु चाटते चाटते ठीक हो देल सा ठीक हो देल सा अब बताई ये किस्म के लोग दोष देता जे खसरिया खराब वो खराब नहीं है पदमत पर खराब नहीं कौन तू व्यूअर बन के ओकर सुनत और सर्च करके तू भरत शर्मा कहने का सर्च कर विष्णु झा कहने का सर्च करो तो ओकनी के दोस्त थोड़े बा पहले के समय नहीं है विधायक जी पहले हमने के लड़का रहनी जा घूर तापी जाए एगो जंगी सिंह हमारा गांव में रहले तो रामायण के बात कहे लगे नु तो भीड़ लाग जाई कौड़वा तो भले कौड़ बुता गेल बाबा की भीड़ लागल बा आए मेरा ब्यास लो जेऊ कहत हवे कि रघुकुल रीता सदा चली आई नायका लइका धूरा झाल के खड़ा भइल बड़ा घर चलो इशारा में अब कुछ ना गाई चलो कथा के नाम पर लइकन के बाथा हो जाता तो हमने के जिला में छपरा सिवान गोपालगंज के एग्जाम के बाद राम विवाह करावल जाता तो कोडरमा में चल जाए राम विवाह ना एग्जाम के बाद रुआ दशरथो मरण गए तो केहू रुके ना आई सांझ ही पिया के कहले सकी खाली गाड़ी गावे के बाद यूट्यूब पर देख ले सब है अपना जिला का प्रोग्राम ना हो हम जैसन जिला में जाइले विधायक जी वो रूट के हम बन जाइले हमारा जिला में कैसन सुरता बड़े हम जानता नहीं मीठा मीठा हंसा लो खिला लो लयदारी गा लो तनी कथू प्रसंग कहलो तो हमने के लयदार उत्पत्ति ही जैसे हो संगीत के भोजपुरी के भोजपुरी के शेक्सपियर स्वर्गीय भिखारी ठाकुर जी उत्पत्ति कहले जौन व्यास भिखारी ठाकुर के लफ्ज नहीं जानते वो गीत नहीं जानत ओकरा पर व्यास के लाइसेंस न मिलेला महेंद्र मिश्र जी पूर्वी के रचयिता ये हमनी के जिला से संगीत के नैहर शुरुआती भइल तो अदर जिला में बड़ा व्यास लोग पहले के चाचा काका लोग आवत रहे सब तो हमने के स्टैंडर्ड बढ़ा दिले बनी ऐसा गांव में प्रोग्राम होता तो मंच मिलता 10,000 के मंच लागल बा तो पहले के निहार लोग देखले नहीं कि ना पूरा बिक दिया भूइया एगो दरी डाल दो आ दू से जोड़ी झलवहिया बैठी लो रात भर ठेवनिया बजावत तू पूरा लहना काटे लायक ना छोड़ी लो ओकरा के घूर बारे लायक क दिलो एकदम मुरचा के आओ घरी गवात रहे लागल बा केवाड़ हो कथी